Karena mendan bukan kotai pakai lobai ya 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 maya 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 ya Afrika Gumba Kawanto Tugai Lumba Goyang Unas Nesta Samba Nas Lumba Ariau Nasta Rumba Najumari Nas Afrika Gumba Kawanto Tugai Lumba Goyang Unas Nesta Samba
आज मोर पटोळा पडना झाल्या पागरी आड आज मोराचे मास रे सगळ्याला का आज रे हे ॲप जे जावन आसा जे कोंकणी म्युझीक लायव्ह स्ट्रीम करता 24/7 365 डेज जितून आमची गोंयची कांतारां मागीर जे जोक्स आसता जशे आमचे लुईस बच्चन बी अशे तियात्रांनी जोक्स बी करता ते प्ले जाता मागीर मांडोस हे सगळे आमचे कांतारां सगळे प्ले जाता तेचे आनी ज्यांचे कडेन फोन ना तांकां हे वेबसायटीचेर ऑनलायन आमच्या सुद्दां आयकूंक जाता आमची वेबसायट जावन आसा mygoldengoa.com. Golden Go is live Konkani Radio. जेवणाचो वेळ चालू अवसान पूण जेवणाक रूच येवंक जाय तुमकां Excuse me, my plate which that has a